हेलो फ्रेंड्स, वेलकम टू बैक माई चैनल। हाँ जी, अज असी बनावांगे बहुत ही वधिया, बहुत ही आरामदायक अदरक दी कैंडी। ते ये कैंडी असी कोई नॉर्मल कैंडी बना के नहीं तैयार करांगे, बहुत ज़्यादा वधिया। इस दे विच एक कैंडी खाण दे नाल तुहाडा गला, जुकाम, खांसी, हर बीमारी है जिहड़ी सर्दी दी उस तो राहत मिलूगी। बहुत ही आसानी दे नाल इसनूं तुसीं घर दे विच बना के तैयार कर सकदे हो। इस नूं बनाउण दे लई असीं सब तो पहलां अदरक नूं चंगी तरह 10 तो 12 मिनट मीडियम टू लो फ्लेम ते पका लेना, बिल्कुल इस तरीके नाल। हाँ जी, हुण असीं अदरक नूं साफ़ किस तरीके दे नाल करना है, वो असीं पानी लवांगे नॉर्मल किसी भी खुले बर्तन दे विच इसनूं धो लांगे चंगी तरह, बिल्कुल मल मल के असीं इसनूं साफ़ कर लांगे। चंगी तरह साफ़ करके असीं इसनूं हुण धो के सुका लेना, बिल्कुल असीं साफ़ कपड़े दे नाल इसनूं साफ़ कर लांगे। उस तो बाद किसी भी चम्मच की हैल्प दे नाल असीं इसनूं छिल के तैयार कर लांगे। हुण असीं इसकी छिलक बिल्कुल उतार लांगे। हाँ जी, हुण असीं इसनूं चंगी तरह साफ़ कर लांगे, बिल्कुल चम्मच की हैल्प दे नाल ये चंगी तरह जल्दी साफ़ हो जाता है। हाँ जी, इस तरीके दे नाल साफ़ करके छोटे छोटे टुकड़े करके असीं इसदे मिक्सी जार दे विच पीस लांगे। असीं इसनूं पीसन टाइम इस दे विच थोड़ा जिहा पानी ऐड करांगे, पानी दे नाल पेस्ट बहुत वधिया बन के रेडी होऊगा, इसलिए असीं पानी इस दे विच 2 तो 3 चम्मच ऐड करांगे। हाँ जी, हुण साडा पेस्ट बन के बिल्कुल रेडी आ ते तुसीं भी इसनूं इस तरीके दे नाल पीस के तैयार कर सकदे हो, बहुत ही आसानी दे नाल पीसिया जांदा। हाँ जी, हुण असीं नॉन स्टिक कढ़ाई लवांगे ते इस दे विच सारा अदरक दा पेस्ट पा देंगे। ते हाँ जी, अदरक दे पेस्ट दे नाल ही असीं ऐड करांगे गुड़ असीं इस दे विच 150 ग्राम के करीब गुड़ ऐड कीता है। तुसीं अपने टेस्ट के अनुसार गुड़ आ जिहड़ा वो ऐड कर सकदे हो। जेकर साडे कोले अदरक 250 ग्राम आ तां असीं इस दे विच अद्धा इसदा गुड़ ऐड कर सकते हैं। हाँ जी, हुण असीं इसनूं चंगी तरह मिलाउंदे जावांगे। जेकर तुसीं ज़्यादा गुड़ पसंद करते हो तो इस दे विच थोड़ा जिहा गुड़ होर ऐड कर सकते हो, यानी कि 200 ग्राम के करीब ऐड कर सकते हो। हाँ जी, इस तरीके दे नाल हुण असीं इसनूं लगातार पकाउंदे जावांगे। हुण बहुत वधिया मैल्ट हो चुकिया गुड़, तां असीं इस दे विच 1 चम्मच के करीब असीं इस दे विच ऐड करांगे अजवैन, 1 चम्मच असीं इस दे विच ऐड करांगे कुट्टी हुई इलायची का पाउडर ते अद्धा चम्मच के करीब असीं काली मिर्च पाउडर ऐड कीता। इन्हां तिन्नां नूं हुण असीं चंगी तरह मिला के 1 चम्मच असीं इस दे विच देसी घिओ ऐड करांगे ते इसनूं हुण असीं चंगी तरह मिला के ते 1 तो 2 मिनट लगातार फिर पका लांगे। पकाउणा असीं उन्ने टाइम लई है जिन्ना टाइम ये अपने आप इस तरीके दे नाल इकट्ठा नहीं होना स्टार्ट हो जाता। हाँ जी, हुण असीं इसनूं ठंडा होण लई रख दिता। हाँ जी, हुण साडा बैटर बहुत वधिया ठंडा हो चुकिया, तां असीं इसनूं इस तरीके दे नाल तुसीं देख सकदे हो कितना वधिया ये अपने आप इकट्ठा हुंदा जा रिहा। हुण असीं इसदी छोटियां छोटियां गोलियां बनावांगे, बिल्कुल छोटी छोटी बनाउणियां, ज़्यादा वड्डियां नहीं। ये बहुत ही स्ट्रोंग हुंदा ते इसलिए असीं बिल्कुल थोड़ा थोड़ा इसदा पेस्ट लैके छोटियां छोटियां गोलियां बना के तैयार कर लांगे। बनाउण तो पहलां असीं घिओ आ जिहड़ा वो साडे हत्थ दे उप्पर लगा के फिर इसनूं बनाउणा है ते इस तरीके दे नाल आसानी दे नाल साडीआं गोलियां बन के रेडी हो जाणगीਆਂ। हुण असीं इसनूं चीनी दे विच उप्पर दी इस ते चीनी लगा दांगे हल्की हल्की ते इसनूं चीनी दे नाल कोटिंग आ जिहड़ी बहुत वधिया कर लांगे। इस तरीके नाल बना के असीं सारियां गोलियां तैयार कर लांगे। हाँ जी, इस तरीके दे नाल ही असीं सारियां बना के तैयार करनियां। ये बहुत ही वधिया बनदियां ने। जेकर तुहाडा गला, खांसी, जुकाम जां किसी भी तरह की गले दे विच सूजन आ तां तुसीं इसनूं एक इस्तेमाल कर सकदे हो दिन दे विच 1 ते 2 तो 3 दिन दे विच बहुत ही वधिया इस दे नाल आराम मिलदा। तुसीं इसनूं बना के जरूर देखियो। जे तुहानूं साडी रेसिपी वधिया लगी तां लाइक, शेयर एंड कमेंट करना ना भुल्लिओ। जे तुसीं साडे चैनल ते पहली बार आए हो ਤਾਂ सबसक्राइब भी जरूर कर लिओ ਤੇ ਬੈਲ ਆਈਕਨ ਦਬਾਉਣਾ ਬਿਲਕੁਲ ਨਾ ਭੁੱਲਿਓ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਸਾਡੀ ਹਰ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਦਾ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਪਹੁੰਚ ਸਕੇ। ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਦੇਖਣ ਲਈ, ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਪੋਰਟ ਕਰਨ ਲਈ ਥੈਂਕਸ ਟੂ ਆਲ ਫਰੈਂਡਸ।